अस्सलाम वालेकुम दोस्तों जी तव्हां पंहिंजे ॻोठ यूसी हसन जमाली ॻोठ संजर खान जमाली में मौजूदु आहियां जेको नायल MP गुलाम कादिर चांडियो ऐं जेको MN मुसवा चांडियो आहे जेको नायल हिन असांजे तक जा आहिनि बिल्कुलु मुंहिंजो ॻोठ ही 100 ॻोठ ते आहे 100 घरनि ते ॻोठ मतिलबु आहे हीउ साम्हूं जेको आहे एकड़ ज़मीन जो आहे बिल्कुलु हीउ वॾो ॻोठ आहे इन में गैस आहे हिते असां गैस खां महरूम आहियूं हीउ क़दीम ॻोठ आहे क़दीम असांजो ॻोठ आहे छो असां हिन ॻोठ में न आहियूं असां हिन ॻोठ में नथा रहूं असां माउंटेन बेरी जिन में इक़दार में गुलाम कादिर चांडियो ऐं जेके ॿिया हिते सभु हिते वॾा आसरा वॾियूं फ़ोनूं बाबा वोट असांखे करायो तव्हांखे असीं गैस बि ॾींदासीं पाणी बि ॾींदासीं गटर लाइन बि ॾींदासीं हर शइ छो ओ हाणे किथे आहिनि उहे जेके असांखे फ़ोनूं करे बाबा वाउंट करायो हीअं करायो असांखे वाउंट करायो उहो छो हाणे वाउंट असांखे नथा असांखे गैस बिजली छो नथा ॾियनि इहो असां माण्हू न आहियूं इंसान न आहियूं ऐं बिल्कुलु ही क़दीमी ॻोठ तव्हांखे लाइव ज़रिए ॾेखारे थो बिल्कुलु क़दीमी ॻोठ आहे बिल्कुलु क़दीमी ॻोठ आहे जंहिंमें गैस खां महरूम आहे पाणी खां महरूम आहे गटर खां महरूम आहे हर शइ बिजली हिते आई कान जेको रोड आहे थोरो घणो रोड असांखे महरूम मीर मक़बूल जमाली जेको पंहिंजे ख़र्च बिजली असां पैसनि सां वरिती आहे मुल हिते MN MP छाजो आहे जेको 15 सालनि खां असांखे लुटे रहियो आहे असांखां वाउंट वठी गुलाम कादिर चांडियो बिल्कुलु नंबर बंदि करे हाणे कंहिंजो नंबर न को मरणो अचे न को पढ़णो अचे असां वाज़े कयूं था इहो जेको अॻिली बार इलेक्शन में जेको हिनजो उहो कंदो उनजो हितां बेस्तो करे कढंदासीं गुलाम कादिर चांडे सां जेको गॾु ईंदो ऐं उन गुलाम कादिर चांडे खे गॾु कंदासीं बेस्तो छो असांजो ॻोठ न आहे हिते त गैस कान असांखे गैस जी ज़रूरत न आहे अहिड़े सियारे में सीउ में किथां मां इंसान करे जेको उहो बिल्कुलु एकड़ बि कोन्हे जरेब हिकिड़ो ई साम्हूं ॻोठ आहे बिल्कुलु जरेब तनी गैस आहे असां इहा अपील था कयूं बिलावल भुट्टो साहिब खे आसिफ ज़रदारी साहिब खे जेके अदी फरियाल टालपुर खे असांखे हिन ॻोठ में सहूलियतूं ॾिनियूं वञनि बिल्कुलु असां सहूलियत खां महरूम आहियूं बाक़ी जेकॾहिं असांखे सहूलियतूं बाक़ी इलेक्शन में असां हिन वारे पीपल्स पार्टी खे वाउंट खां बाइकाट कंदासीं बिल्कुलु जेको आयो उनखे तव्हां बेस्तो करे कढंदासीं असांखे सहूलियत ॾिनियूं वञनि हारून जमाली ह्यूमन राइट्स कराची डिवीज़न सदर